सुनब छोड़िए देलियै। आब तऽ रोटियो पर या बसिया मंगबो नहि देतन, बसियो नहि देतन बेटा। तऽ जब तक जमीन नहि लै लै छै ने, तब तक गुट्ठी आदर रसगुल्ला खेबहें, आम खेबहें, फुसलाबै छै बूढ़ो आदमीके। आ जब जमीन रजिस्ट्री हो जाइ छै, तब की होइ छै? धीरे धीरे नमक तेल घटे लागै छै। हँ, तब नहि है नीक हम खाइ। तब की करबो? एहि करम के लिखलो मेटल नहि जाय। जे विधि विधाता लिखने छनि, भगवानो नहि काटतनि। आ भगवान एहन विधि विधाताके आदमी छिकै। हँ, भगवानो नहि काटै छै विधि विधाता लिखलो। हमर सब जे बुझै छै बेटा बता। तब तब ने कहै छौ कि भगवान कहिया लए जेतै, ई बात कह। हँ, कहिया लए आब ई नहि सोच, जीतै जीतै कथी? जबरदस्ती नहीं है लए जेतौ। जे तो कहलो लिखलो छै, तऽ तोरा मरनियो लिखले छै। इतना सालों जाना छौ तऽ उतना ही सालों जेबह। आ जितना ई बात हो रहलो छौ। कहि छनि बेटा, जँ हमरा खाय खाहू देलकै कपड़ा, कहियो एक बिकरानिया आ तनी तऽ भाई, ई नुंगा कहाँ से एलहँ? देने रसमा बियाह होलो छौ। बेटी रह, ओकरे बेटी आनि देने। आर बहिनिया दू तीन पैसा। हम बेटिया कमजोर भऽ हम यार तैयार ऐसा आनि दै छै। आबै नहि जाइ छै कहियो बेटा हमरा, वएह बुढ़िया याद आबै। बुढ़िया खिस्सा याद आबै छै हमरो। ई खिस्सा रहे पंच परमेश्वर के, प्रेमचंद के खिस्सा रहे कि खाला जान रहे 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 आ ओकरा करे, तोरा तऽ तू जमीन नहीं है उपजै छौ, ई जमीन हमरा लिखी दे, तोरा जिंदगी भर भरण पोषण करबो। लेकिन लिखलाके बाद जे छै ने, गंजन हुअ लगलै। भरण कहियो, भरण विधि। भरण पोषण। भरण पोषण।